असलामकुमु नाज़रीन इबरत न्यूज़ वेदर मौसम अपडेट सां गॾु आउं आहियां ग़ुलाम हुसैन ख़ासि केली अव्हांखे ॿुधाईंदा تا त सिंध में जेको आहे सो बरसातिनि जा इम्कान वधी विया आहिनि अॼु बि सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गजगोड़ खेवण ऐं तेज़ मिटी वारनि हवाउनि सां बरसाति जा वसकारा थिया जंहिंमें मिठी शहर में बरसाति पई नूरियाबाद जे कुझु इलाइक़नि में बरसाति पई ऐं झमपीर जे इलाइक़नि में बरसाति पई ख़लीज बंगाल में हवा जो हिकु घटि दॿा जेको ठहियो हुयो उनजो असरु जेको सो पाकिस्तान जे पाड़ेसरी मुल्क भारत जे सूबे गुजरात ऐं भारत जे सूबे राजस्थान में मौजूदु आहे उन्हनि इलाइक़नि में तेज़तरीन बरसातूं जारी आहिनि उन्हनि जे पाकिस्तान जे सूबे सिंध जे जेको सो नंगर पार्कर थरपार्कर जे इलाइक़नि में हवाऊं जेके सो दाख़िल थी वियूं गजगोड़ सां सा, बरसातिनि जा इम्कान आहिनि उहे तेज़ीअ सां वधी रहिया आहिनि जेके अॼु खां वठी सेप्टेंबर ताईं वकफ़े वकफ़े सां सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जो सिलसिलो जारी रहंदो कराची डिवीज़न हैदराबाद डिवीज़न मीरपुरखास डिवीज़न शहीद बेनज़ीराबाद नवाबशाह डिवीज़न जे इलाइक़नि में गजगोड़ सां गॾु बरसातियूं पवंदियूं कराची जे कुझु हिसनि में किथे हल्की बूंदा बांदी बि थी थींदी की न हुननि ते हल्की बरसाति थींदी थी। जॾहिं हैदराबाद डिवीज़न जे जाम ज़िलो हैदराबाद ज़िलो टंडो मोहम्मद ख़ान ज़िलो टंडो अलायर ज़िलो बदीन ज़िलो सिजावल ठटो ऐं जाम शोरे में गजगोड़ खेवण सां गॾु बरसातिनि जा इम्कान थरपारकर मीरपुरखासि उमरकोट मीरपुरखासि डिवीज़न जे ज़िलनि में बरसाति पवंदी शहीद बेनज़ीराबाद नवाबशाह डिवीज़न जे सांगढ़ नवाबशाह इन्हनि इलाइक़नि में बरसाति सां गॾोगॾु नौशिरो फ़िरोज़ जेको ज़िलो आहे शहीद बेनज़ीराबाद जो उन में बि बरसाति इम्कान आहिनि तरह हैदराबाद डिवीज़न जे दादू ज़िले जे गोरख हिल स्टेशन जोहीअ वारे इलाइक़नि में बि बरसाति जा इम्कान आहिनि सखर डिवीज़न जे कुझु हिसनि में बरसाति पवंदी लाड़काणे डिवीज़न जे कुझु हिसनि में बरसाति पवंदी अहिड़ीअ तरह सुबुह पंजाब जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गजगोड़ ऐं खेवण جا गॾु बरसाति जा सिलसिला जारी आहिनि सूबे बलोचिस्तान जे ॾखिण ऐं ओभर वारे जाबलू इलाइक़नि में बरसाति जो सिलसिलो जारी आहे सूबे ख़ैबर पख़्तुनखा जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जा वसकारा जारी आहिनि पाकिस्तान जे गादीअ वारे शहर इस्लामाबाद में